तू हमार खोला हम तोहार खोली। ये तो हम सोची कि इतना पावर कहाँ से आ गई हो दादा। का खा लेलू हो, का खैलू हा कि इतना पावर आ गई। काल कहरत रहूँ आई हो दादा, आई हो माई, आज कहो तरु अंडा पंडा ऑर्केस्ट्रा वाली, नाचने वाली ऑर्केस्ट्रा वाली। अरे धो के रख ला के तार लोग जबाना घींच ली था हमारा ऐसा आदमी रहता। तो हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम, स्वागत है आप सभी का। हमारा चैनल है जिया भोजपुरिया आरा। तो कैसे हैं, प्यारा सा कमेंट जरूर कीजिएगा दोस्तों, और हमारा वीडियो शुरू से लास्ट तक जरूर देखिएगा। और वो लोग जानते बन जा कि घर बहुत बहुत पावरफुल वाला आदमी आवतरन सोशल मीडिया पर। इतना सारा पावर कहाँ से आ जाता है। एक हाली रहते रहते आदमी मरे लागत रहन, बीमार पड़ जाता रहन। एक हाली बुझाता कि इतना पावर आ जाता कि बुझाता कि अभी था डर लगता देख देख के, न बुझाता कि आमदी डर जाई जैसे एक के पावर आ जाता। तो ऑर्केस्ट्रा वाली, नाचने वाली ऑर्केस्ट्रा वाली ही है, तो नाचे वाली ही है, तो दू भौतरी ही है, तो सत भौतरी ही है। तू कब भौतरी बड़ू हो ए नानी, तू कब भौतरी बड़ू। तू हो तो घर छोड़नी बड़ू, घर छोड़नी। दोस्तों यहनी के जतना बाड़ी सनू, जतना ही वायरल होल वैसन अश्लील अश्लील वीडियो बना के वायरल हो गए, और कहते सन कि हम सती सावित्री बनी, सती सावित्री बनी। तो हम इहे तना कहल चाहतनी कि जब तोहनी के सती सावित्री रहतू सनू, तो तोहनी के अपना यारवन जोरे भाग ना जैतू स अपन माई बाबू के छोड़ के। ठीक बा, जे सती सावित्री रहेला नु तो माई बाबू के रास्ता, माए बतारी बाप जहाँ रास्ता देखावेला वही रास्ता पर चलेला, ना कि माई बाबू के खिलाफ भाग जाला। कहला नु कि सुपवा हंसे चलनिया के कि देख ले तोरा में कतना छेद बा। जौने हाल एकनी के हो गइल बा, सुपवा हंसे चलनिया के जौने हाल एकनी में हो गइल बा। एकनी के बुझाता नु कि हम एकदम दू चार गो वीडियो बना देते सन आवाज ऊंचा में बोल के, तो बुझाता कि हमरा लेखा के होइए नहीं खे। एकदम हम ही जौन बानी एकदम। हम अब का बताई दोस्तों आप सभी को, आप सभी तो रोज सभी तो जानते ही बानी जा कि कितना पावर बा। एकदम जवन चाहिए सो जवन कह दिया सो, एकदम जवन चाहिए सो जवन कह दिया सन। केहू को चैनलों उड़ा दिया सो, डर के रहम जा। जे वीडियो बनावत हो डर के रहम जा, केहू के नाम नत ले हम जा, धीरहू से नाम नत ले हम जा, चैनल में उड़ा दिया सो। इकोनी में इतना पावर हो गई बा, ढेर पावर वाली हो गई बैसा। हम मर्दानों ढेर पावर वाला हो गई बड़ा सा। थू ऐसा लोग पता थू होके के चाहिए। जन माई बाबू के भाई बहन ना तो रिश्तेदार के इज्जत के लात मार के चल गई, वो पावर दिखाई शोभा ना ही देता, शोभा ना देवेला एकनी के। अरे ये कुली तो कहबे करी सन, सोशल मीडिया के गंदा को देली सन एकदम। माई बाप नात रिश्तेदार भाई बहन सब रिश्ता के तो तार तार को दिली सन, कचड़ा कोई दिली सन, कलंकित बनाइए दिली सन, बाकी सोशलो मीडिया के बना दिली सन। तो सुधर जासन, अभियो से सुधर जासन। माई हमारा माता श्री से ऑर्डर मिल गइल बा, अब माता श्री ऑर्डर दे दिल बड़ी कि जवन मन करे वैसन गरियाव बोल। तो जवन ए बबुआ जवन मेहरुआ के गरियाव तर, जवन औरतिया के गरियाव तर, उहो केहू के माइए ही। ठीक बा, उहो कोनो के माइए ही। तो एगो नारी के सम्मान खातिर इतना बवाल हो गइल बा। एगो नारी के बेइज्जत कइल जाता, एगो नारी के इज्जत उतारल जाता। तो भइल बड़ा लोग ज़्यादा समाज सेवा करे वाला, तू ही लोग ना समाज इंसाफ दिया वाला। आए
कहेला नु आमदी कि जे ना देखला को भूसा होल उ देखत कोठरी ते कनी के इहे नु करियो स पैसा कौड़ी तो देखला स ना अब यूट्यूब से कमाई लवा स त कनी गुड़ी थमाता गुड़ी नहीं के थमाते। और एक बात हमारे केहू के मतलब एक बात हम जरूर कहल चाहतनी, अगर हमार बात से केहू के भी तकलीफ पहुँची तो हम क्षमा चाहतनी। कहत माता श्री हमार तो एक जानी बहिनियों के राखी बनले रही, भैयों के राखी बनले रही, बहिन बन रही, लेकिन बहिन से के जाने का उ बन गइलन कि उनकर जिंदगी खत्म हो गई। तो ए भाई आई चाहे ए भाई होख चाहे बबुआ होख, तो उसे हम कहतनी कि तू ऐसा मत करी ह। एगो माई आ एगो माई के जानता रहनु, माई के घर के कहल जाला माई या बहिन। माई बहिन के रिश्ता कैसन होला सोच समझ के तनी बोली ह कही ह। तो अब की हाली इहे होखे वाला बा, माई आ बेटा के रिश्ता में जैसे कि भाई या बहन के रिश्ता में का भई रहे हम तो मुंह से ना बताइब का भई रहे कि जाने चल गइल। अब कहली माई या बेटा मुँह बोला बेटा मुँह बोली माई, जैसे कि मुँह बोला भाई आ मुँह बोला बहन बन रहे लोग नु, तो उहे हाल होखे वाला बा मुँह बोली बहन बेटा में आ मुँह बोला माई में। अब की हाली उहे होखे वाला बा। और ये बहुत जल्द ये सब सच सामने आई रहुआ सबिन के सामने। अगर हमारा से मतलब दोस्तों हम अगर आप रहुआ सबिन तो समझिए सकतनी कि हम कहाँ से बतियावतनी कहाँ से बात करतनी। बाकी हम कोनो रिश्ता के कलंकित नहीं करत, लेकिन ये रिश्ता के कलंकित इस सोशल मीडिया पर झूठ मूठ के मुंह से बोलल बहुत आसान रहेला, लेकिन रिश्ता निभावल बहुत मुश्किल रहेला। ठीक बा, तो रिश्ता पहले निभावे के सीख लोग, फिर रिश्ता बनैहा लोग। तो दोस्तों मैं हमारा वीडियो मतलब हमार वीडियो बहुत लंबा हो जाए तो हम वीडियो के यहीं बंद करम। बाकी थोड़ा सा कुछ कहम फिर से कि सोशल मीडिया पर यह चलता कि तू हमार खोला हम तोहार खोली, तू हमार देख हम तोहार देखी। दोस्तों काला चिट्ठा उनकर खोलिहन काला चिट्ठा, ये उनकर खोलिहन काला चिट्ठा, ये खुलता सब जानी के काला चिट्ठा खुलता। और बाकी तो इनका लोग के तो ना लाज डर ना कहे कि सब तो रिश्ता इनका लोग के बिना लाज डर के ख़त्म करिए दिले बड़े लोग। अब सोशल मीडिया ये लोग ख़त्म करिहन। हे प्रभु भगवान कर कि सोशल मीडिया भी बंद हो जाए। तो चलिए दोस्तों मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय। और इससे भी बेहतर वीडियो अगला वीडियो हमारा होगा